माई आसन लगौली, काटवा बीच दिहली आसमान। बोझा जब ऊपर गई तो दुर्गा हाथे से दिहली दबाई। भटवा की मुड़िया पर काट नुकी रही। भटवा गईल जताई आ यही का कर दे वेड़ उठा के आ तू ये एड़ मरले बाय। भटवा के मुंह से खून लगल। ए बाबू दुर्गा कर रहे आसन। भटवा गईल पटाई आ कहला जब बेल तूर ले आव हो बेलवा से। बेल तुरवा वाला अपने हाथे लोरी आ तूर के ले आई बा। 5 गो बेल ओकरा लुटकी में बंधलस, चिरकी में बेल बांध दिल। आज मजरी से कहल दे दे तनी कजरौटा। काजर मंगा के बाबू मुँह में करिखा दिलस पोतवाई। कपड़ा तोन के सगरी उतार दिल। भटवा की पीठी पर लागल काट के छाड़का से मारे आ कहल जे थोड़ा पीछे घूम तकल तो मूड़ी काट ले तोहार। यही दशा चल जा तुम लगिरा के दुआरे आ जाके ओइजा से अपना घर जइया खास। भटवा रोवत लंगड़त ना ओइजा से चलो आया गइल मोलगिरा की दुआर आ कहल जे पारो माता के तोहरी गाला आ तोहरी के बहिनी से करो ना बियाह। जाके अपन बहिनी हो राखी ली ह, मुजरी के छोड़ दी ह नया बयास। आ भटवा रोवत गावत ना जब चलल हल्ला मच गइले गोई पूरा गाँव। लइका लगले सले लकारे आ नंगे पैर भागत ना अब जान। आ जाते पहुँचल बा भटवा में भाटिन लागल करे नायक सेवा। लेकिन सेवा कैले से नहीं जियल। जाके वही जा तजले बदुआरा पर रोवेला राजा मोला गिरो। मंत्री का कोई करामा के बात सगरिया धना तेजी दे भी हो। हमारा मोजरी तेजल का नहीं जास। ऐसा न बतिया जब सुन ले बा मंत्री दे ले बाबू कुम बरिया। हाथी न कुंजल भी आए ही जाओ मेघ डूमर बढ़ो नया सवार। हाथिया लेके जैबा जीरबुल पर एक मुड़िया देव न फरवाई। हाथी चलाली भी अम्मा गरिए भैया पहुँचली भी वही ठाम। मजरी रोवत भी हाथ जुड़ के सैया भाग जाई गौरवा अपने गाँव। हाथी राजा के आवत भी आओ नहीं छोड़ी जरा उर्जान। अहिर बैठल बटे बघुआ मार के तौले अनपी बोलल बिया संभाल। हाथी हो इन रसमी अरे हमरे लगबू तो बोही। हमनी का माया रहे रघुबर के इंद्र के परी रहलू बरियार। आ उठ के प्रणाम ना कैलू गुरु के तो गुरु जी दे दिले शराब। हाथी के जोन पौले बाड़ू का हमार सुहाग उजरबू। हथिया जब सुनले बिया कान पार के वही जैसे कह दिल। हाथी लवट के जब भागल केतनो मेघ डूमर रोके सवार। हाथी चुकई के चल गई दुआरा पर तब बोलल बटे सवार जे मालिक सुनी गोसैया डोली से आइल है आवाज। हाथी की काने पड़ गई मत भांगू नहीं खे जबानो। अब तो मान के बात नहीं खे एक दारू पियाई 50। दारू आइल वैजा से दारू पियोल से 50। 7 बोतल 8 बोतल 10 बोतल दारू पिया के हाथी के मतवाला क धेरस। हाथी दरिये पर लागल झूमे माटी कोड़ के बीजे लगल आकाश। आ नरजा जोतलस दुआरा पर आ फिर से मेघ डूमर लेके चलल। जाके लोरी पहुलब पास मजरी लागल रोवे ये अब हाथी मान के नहीं खे सैया अबो से भाग जाई। डोला छोड़ दी हमार हम सोनभद्र में डूब के मर जाए। लेकिन हमारा पीछे मत मरी राउर अपन बचाली पड़ा। कहल जे आवे तो हाथी के ये बाबू वही हो गई खाड़। कहल जे मैया हो जगतारन आज कुलवा के पुजमान। आव आव तनी बहिया पर आ डीहा बरम हो जा तैयार। डीहा बरम पहुँच गई। माई दुर्गा सन्मुख हो गई खाड़। हाथी आगे जब सुन नवलक ए बाबू हीरे के का कहीं परनक ओकरा बोल हो गई हथियों से ऊपर।
खेल दहलस मुखिया के सुढ़वा के पीछे पड़े हथिया जब होटल तो दंतवा धर के दाबे लागल वही पीछे घूम के धैलस पूछ आ पोचिया ध के बाबू बिजली के जब खाड़ खींचलस ऊपर लवर को आई नीचवा चुई के गिरल अंगार हाथी के चौना आ गई मरलस खाड़ी बिजली के हाथी के मुंडी कट गई सुढ़वा ध के फेंक तटे घुमाई हाथी के सूढ़ गिर गई जाके राजा मोलागिर के द्वारा मोलागिर के दांत लग गई कल जब मंत्री हो सगरिया थाना तेजिए दे लेकिन हमारा मोजरिया तेजाला का नहीं खे हो यार मंत्री लागल सोचे जो सरवा के कौन भूत सवार भइल बाटे सारा उम्र बीत गई चौथा पौने आ गई बा सरकार अब मेहरारू खाती इतना मोहरताटे छौ छौ को कुंवारी रखले बा घर में एकर भइल बैठे बिया अब हम कौन उपाय करी तो कहल जे अच्छा ठीक बाटे तार भयने बाने कुइया कोठा उनके नाम है निर्मल 12 पाती अमर रहे निर्मल के का कहीं निर्मल के हाल पाती लिख दे बाबू कुइया कोठार में चिट्ठी चल गई कुइया कोठार धामन लेके चिट्ठी चल गई जाको करी माई के दिलस थमाई निर्मल गवना करावे गई रोहल अब हिन डगरी में रहे करत ससुरार संजोग के बात देखी ऐसा माई जब सुनले बिया चिट्ठी ऐसा सुनले बिया हाल पूरा नैहर के हाल चाल जान के कहल आग लागो ए बाबू जाके अगोरी बजर परो भगवान बेटा ना जाई हमार उजा हमार कुछ हो जाई तो कहा नैहर बिलाट जाओ सरकार हजमा के गरिया के खेत दिहले दुआरा से बा बुढ़िया के गाड़ी सुन के हजमा कहल ऐसा कर भैंसो के न्योता लेके अनी जे पानियो पिए के ना पूछलस अब वो करे बहनिया खास ई बात सुन के ये बाबू हजमा रोवत गावत उन्हें से चलल बा तौले कुइया कोठार के वीर निर्मल अपन डोली लेके आवत रहल पीपर के रहे गाछ वही जा घाम रहे दोपहरी वही जा बैठ के रहे छहात गोड़वा लगा दिल से डोली अपनो बैठ गई करे आराम तौले हजमा पहुंचल बाटे हजमा के मुंह रहे झुराई कले सरवा ऐसा नेता लेके गईनी जे तन पानी ले पिए के पूछले सना निर्मल लागल पता ठेकान पूछे तब पतिया दिलस थमाई पाती में निर्मल के नाम रहल अपना मामा के पत्रिका जब पढ़ल निर्मल परन ढलस बरियाल कहल जे चलब चलब हम ही अगोरी गांव आ देखब पानी मर दे के कितना वीर बाटे जोधा जे हमारा मामा के आग रोक ले निर्मल चले लागल जब टोलिया लेके आइए भाई धैले बाटे आगवा के राह गए भुइया तुरत कलिया परग दाबले बाजार डणवा पियरी धोती बानी रमल के डोलिया के लाले लागल बाबो हार आयावत बाटे ना डगोरी राजा मोलागिर की दुआर मोलागिर कहले भैने रे पानी पीला कहले जे पनिया पियल के धीरी कार आ डोलिया रखी द दुआरा पर अब ओकर सती रहे ना बहु नाय कहले जे डोली ना रखाई हमारे तई हम जाई भी सोन भादारा किनुए घाट भैया डोली लेके ना निर्मल चलल अतोले पड़ल बा मजरी के निगाह मजरी लागल झरझर नया अपन रोवे कालज माहुर ले ले सैया बानी हम खा के जा रहा मरी जाई भी हो भाग के चल जाई रहुआ गौराना गाँव ओ बरदू बड़ भाई खोज के हो अपन कोले भी हो जाना बिया नामा धर बिदाना माँ जारिए मनवा के सारा धाले ही बिना बुताई
इतना सुने वीर लोरी कहो कल कोई सन महुरा दो बताई लेके जहरवा फेंकी दिया लसिए सोन भादारा की देखो दरिया मछरी मर गईली सोन भादारवा के ससवा मरी गईलो घरियार हाथवा मली के मजरी रोती बार अनपी की रोले सारा गा टूटते बा अरे ये कोरिया डणवा पियरी लोरी के एक और मोला गिरा के पियरी बासो हाथ सात पाती बामर मोला गिरा के लोरी के अमर बाटे ना तलवार कौन कहानियां हम गाइए पंचे गौल से नहीं बाओरात हल्ला परी गैया गोरी में लोगवा देखे के तमाशा भइले खान कल मार दो कबीर लोरी कहो आके गोहिल रण में तलवार लोरी के बोलेला मैं जगतारुन के मैया तोहरे भरोसा हमार तीन लोहा हम क्रिया खैनी हो चौथे कुछ लोहिया बोचब तो रोकिया हमार निर्मल उठौला पत्थर बनवाए भैया लोरी का पदिहल चलाई आयनिया जय जय जगदम्मा हिरक के आया अपन रोकले बाबी झूलिया के खाई अबेलिया रनिया रोकली हलाज अगवा डिहा बारम ना तैयार आ ऊपर छतर लगा के मैया खड़ी हर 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 पथलवा लागल गिरे चारू ओरिया पत्थल के गल्ला लागल अहिरे के देही पर ओढ़ी ले लागत नाई बनवा ओरा गईल जब पथले के हंसल बाटे अहिर नायब ठाठाई ऐसन खेला लड़कइए हम हो खेलनी ई का लाग ढेला के ढेलवाज अतहिया दूसर बनवाना निर्मल उठावे आ भैया छुरिया के चाला दिहल मान आ बनवा लागी गईल ना अहिरे के माई छत्तर से रोकेली वही ठा आयारन पर लगा के मान गिरल नचवा धरती में गईल बा समाज पनिया फाड़ के पताल लागल बोहे आलोर के हंसता मुसुकिए बखाड़ आ कलज दूगो लोहारे वीर रोकनी एगो औरी को ले बेटे हिवार आ तहिया जय जय दुर्गा के आपन सुमिरे ब्रह्मा जी के ले बा निर्मल नाव आगिन के बनावा संभारल सी हो साथी जोरल तिरिनिया के बन अरे परल के डंका लागल बाजे हो चुचुगिए लागल असमान हर हर आगिन जर तारिए लोरी के बजार ना छोड़ दिए चिघार माई के तना जरी गोइल दैया के छाला छूटल बरियार दीहा बरम ले लगल जोरे हो लोरी के मुरू छाखा के अब गिरल बाय माजारी रोवातिया अब डोलिया में अनपी रोले रे सारा गा टूटत हो बाय निरमल मुसुकिया मारत बा राना में जोइया में हंसती बियाना ओकर ठठाई एनिया में दुर्गा धरतिया छोड़ी के भगली भागिया के गईली देखो ना ब्रह्मपुर कैलाश अजाई के परम भाई के यगिया बाड़ी लगल डेढ़िया में लागल बरमाइन के बहोया कहली जे पड़ल करबी हम पूरा इन राशन ब्रह्मपुर फूकिया दे बिना लोकवाया नहीं तो यागिनी बनावाए ब्रह्म तुई काट
आ ओकर अमर काटो ना तू ही ए आई ब्रह्मा होई विवसना ओई जा हो गई सात मेघवा खोल लेना 56 बरखा भइल अगिया के बूतली लवरिया बाटे आज भैया में लोरी क जीवनिया बचिए गइल आयनिया में कटल हमारा नीरमल के अजोइया में दूनू ओरिया से जादू लगली खेले आ मुनि रमल के जोइयो खेलतीना जादू ए बाय अनुपिय मारे जादुइया हनी हनी डोलिया पर लेकिन ये को वरवाना केहू पर लागल अयनिया में दुर्गा भागलिना आवतिए बाय लवरू अब का सुतल तू धरती पर अपन में बदला ले बोना तनी चुकाई अरे माई के आसन जब आईल लोरी के धुना पल हो गईल अपन हरण उठौल खींचले बिजली के खान कहले जे सुना सुना ये निर्मल तार घरवा कुइया कोठार घरवा हमरो हवे गोढ़ गौर बलिया भोजपुर के लागे सीमान तहार 3 लोखार हम रोकनी एगो कचलोहिया रोक हमार जय जय दुर्गा कही के खड़िया खींचे आ भैया ऊपर लवर गोइल गोनी आई आ लप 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 अगिया ना लागल बरस आ जहिया धड़कल बिजुलिया के खाई आ निर्मल के नयनवा बंद भइल लोरिक मरले बखड़िया के चलाई आ भैया एक खड़िया में मुड़िया कोटल आ लुटकी धैले बाटे ना अपने हाथ तवले दवर के निर्मल के जोइया आई कहले आचर ना भर दे हमार भैया आचर में मुड़िया राखी लिहलस आलसिया गिरल सन भादारावा की घाट वही जगिया खड़िया बा धरती में गिरल सीला कटी गइल ना बरियार आज वो लोरी के पथले पंचे बाटे जाके दर्शन करे लोगवा हो जहान अरे सोना भादर से डोलिया उठल बा पर्वत पूरा नायाइल बा पहाड़ ननुआ चरावत रह गैया हो कल पाहू नया गैल हमारो के ले चल गौरा में हम संग चलबी तोहरी आज आई शंख बिहारी हो पलवा संग में मोर उमरा बछिया आईली पचकैलानी बा गैया सुरही आईली ओकरे साथ ननुआ आवे देव समान रहे हो लाठी में जोधा रहे ना अपरंपार टोली आईल बाटे माजरी के अनपी संग में आईली ओकर साथ आ गईली डोली जब गौरा में गौरा बाजे लागल खुशी के बाधा अरे हंसी खुशी भइले गौरा में लोरी के हो गईल सुगा में बिया माया भइल रउआ रघुबर के कायवा पलटी देलनी ना दीना ए नाथ।